कैसन रहे नहीं हर के कैसन आ ससुरा के पियावा कैसन बा कैसन बा कैमरा तनी हने घुमाइली कि ससुरा में जोरतिया चढ़ली जवानी बाबा मुआ न भतार कट बहरा में जानी कि हसनी मन रहे ए हसनी मन रहे अरे नैहरे के घीउ हो सके तहा मर्जी ऊपर लड़की पूछत है कि बताओ तोर बियावा तो सुननी है कि भाजपा के एथी हका जो कहला जी विधायक हां जी तोरी अरवा सुननी है कि जदयू के सचिव हो तोरा कोनो दल मिलल है कि ना तो कहतिया का कहती है कि मिलत रहे माजा वही जबरवा के तरवा अकम छाबी छाई के सुतवत रहुए यारवा बोलमुआ भाजपा के हो हां जी यारवा जदयू के हो हां एगो और बजौन राजद के भइल बाबा कि हम खेलवाड़ी दल के रहनी हम सचिव हो सके तहा मर्जी ऊपर के बजा के कहत तो कैसे हु तो गा के कहले बिया हां जी गम में रो के कहले बिया के करे के गा के कैसे कहाई कैसे कि ससुरा में जोर दिया चढ़ली जवानी हो चढ़ली जवानी मुआ भतार का बहरा में जानी जानी बहरा में जानी हो बहरा में जानी तो ये हसनी मन रहे हसनी मन रहे नैहरे के घीउ हो सतता हमर जीव हसनी मन रहे नैहरे के घीउ हो सतता हमर ए सखी कतनो पियावा मिलल बड़े बाकी हूँ मजा आवत बाना ना तो मजा मने का गलती चीज ना प्यार पावे में सही बात कि मिलत रहे मजा वही जबरवा के तरवा अका मछा बिछाई के सुतवत रहे मछा बिछाई के सुतवत रहे बाकी खेलवाड़ी दल के जेकर बंगाल घर होखे हां जी और खिलाड़ी ना होखे तो इहो सब बता ना तब खेलवाड़ी दल के अरे रोहनी हम सचिव हो असके तहा मर्जी
करो शरीर दिन पर दिन बनल जाते एकर मतलब ही हो इलाहाबाद के कमाई खाती है घी दिया घी घरी लोडो बिया और का और का क्या करती है लोट बिया लोट दिया ये सब नहीं खे कहे ना ना प्यार में लूट बिया सही। बाकी कुछ ना कहे ओही खातिर हाँ मरत बागे बिना चल गइल हो कहती है कि कहीं सुन के मम्मी से बोला लोग ये सखिया उड़ी जाती हो बहू जरहित बोले पखिया तो कहीं सुन के मम्मी से बोला लोग ये सखिया उड़ी जाती हो बहू जरहित बोले पखिया कहीं सुन के मम्मी से बोलावो लोग ये सखिया उड़ी जैती हम हूँ जे रही थबले पखिया मने पियावा से मिले खाती अचाना बेचैन बनी कि ये ही जोखमी खाती यही गोलू खाती यही छेदी खाती गुजल रही सी हो सकता हमर गुजल रही सी हो अरे पगली ऐसे से एह तरी शिव के पूजला रे पगली ना ना शिव मने भगवान यही गोलू खाती पूजल रही शिव हो सकता हमर जीव परोला यही गोलू खाती तू जले रही शिव हो सके सहार जीव पड़लवा एगो और गाना सुनी हमरा से प्रीति जी ओकर बाद हमरे के कहब जे तू बैठो हम प्रियंका जी के सुनब चंदन जी के सुनब हाँ जी भीखर मामा के सुनब सही बात ज्ञानी बाबा हाँ टिकर मामा हो गइल भैया बस कुछ देर के बाद कुछ देर के बाद कुछ देर के बाद हाँ देखिए अब रौरा फायदा खाती हम अपन बिगाड़ दी तू लोग तो हमरा के बिगाड़ देना हाँ जी 2 साल पहले जब से निशा उपाध्याय आइले अरविंद भैया वो घरी कान में आइल कि गोलू राजा पदम श्री के दावेदार बड़े हाँ चंदन जादव बड़े बाकी जब ले संगे वाला प्रोग्राम होखे लागल पदम श्री का ले ली तो ले ली यहाँ तक कि अब स्कूलों में अवार्ड ना मिली अपा सही बात अब स्कूलों में हमने के एगो कलमो मिल जाई तो धनवानो जन्म जाम सब ओइल में दोष रहे सही बात नहीं 2 साल पहले हम अकेले गाई एक से गीत कि चुप हो खढ़ारो जनी लोरावा छोड़ी दो यहाँ चरावा नया पगाओ तनी कि तोर दिलावा मोर दिलावा एक से मिला रे तब तक ठीक रहे मोदी जी हमारा पर ध्यान दिलो हाँ जी बाकी जब ले संगे वाला हो गई एगो कापियो मिल जाए 4 रुपया के तो धनवाने जाना अब लगा हमारे ना इनको मिल जाए तो बाकी संगे भी होई अब का करो अब जान मानी जे श्रोता वैसने बड़े यूट्यूब वाला भाई को ही तरी व्यूअर मिलता तो वैसने काम करो हाँ जी वो दोनों से लोग याद रखी तो जय जय बाबा एगो गीत सुनाओ कौन हो कौन तो ये ले लो कि अब की गइल